के दरबार हो गईल। बैजू धैले जहवा बाबा के दरबार हो गईल। तीनों लोक में के बतिया के विचार हो गईल। बैजू धैले जहवा बाबा के दरबार हो गईल। बैजू धैले जहवा बाबा के दरबार हो गईल। बोला बोला बाबा जलेश्वरनाथ की भक्ति में रावण भोले बाबा के मना के चल दिले लंका शिवलिंग उठा के। रहिया में बैजू के दिहले धराई बिनती बातों हसे छोड़ी न भाई हो। भक्ति में रावण भोले बाबा के मना के चल दिले लंका शिवलिंग उठा के। रहिया में बैजू के दिहले धराई बिनती बातों हसे छोड़ी न भाई। रावण कैले लघु शंका लंबा धार हो गईल। रावण कैले लघु शंका लंबा धार हो गईल। बैजू थैले जहवा बाबा के दरबार हो गईल। बैजू थैले जहवा बाबा के दरबार हो गईल। देखला बोला बोला बाबा सोमेश्वरनाथ की नीले रे गगनवा में चले विमान से एने ओने देखतावे खूबे नुसान से। देव तो लोग देखी के गइले चकराई हिले लागल धरती अंबरे भाई। ए नीले रे गगनवा में चले विमान से एने ओने देखतावे खूबे नुसान से। देव तो लोग देखी के गइले चकराई हिले लागल धरती अंबरे भाई। सबके आँखिया ने आंसू वन के धार हो गईल। काहे रंजन भोले बाबा चमत्कार हो गईल। बैजू धैले जहवा बाबा के दरबार हो गईल। बैजू धैले जहवा बाबा के दरबार हो गईल। तीनों लोक में के बतिया के विचार हो गईल। बैजू धैले जहवा बाबा के दरबार हो गईल। बैजू धैले जहवा बाबा के दरबार हो गईल।